फैसलाबाद में बादलों का राज, बारिश से मौसम खुशगवार हो गया। मुख्तलिफ इलाकों में कहीं हल्की तो कहीं तेज बारिश का सिलसिला जारी। महकमे मौसमियात के मुताबिक आइंदा हफ्ते भी बारिशों का सिलसिला जारी रहने का इम्कान है। हर नए दिन के साथ नई कीमत, महंगा पेट्रोल और डीजल मजीद महंगा। योमा तय्युन के तहत पेट्रोल की कीमत में 3 रुपये 66 पैसे फी लीटर इजाफा, नई कीमत 335 रुपये 18 पैसे हो गई। हाफ फी डीजल की कीमत 4 रुपये 80 पैसे बढ़ गई, कीमत 383 रुपये 46 पैसे फी लीटर तक पहुंच गई। ओगरा ने नोटिफिकेशन जारी कर दिया। दरिया चनाब का पानी झंग में तबाही मचाने लगा। 30 से ज्यादा बस्तियां ज़ेरे-आब आ गईं। परिमू के मकाम पर पानी 2.5 लाख क्यूसेक से तजावुज कर गया, जबकि 1,61,826 क्यूसेक पानी का अखराज जारी। रिवाज ब्रिज पर पानी का बहाव 1.5 लाख क्यूसेक के करीब जा पहुंचा। इंतजामिया का हाई अलर्ट जारी। मौज़ा मघियाना, चक कच्चा, चक नूर शाह समेत मुतादिद आबादियों से मकीन अपनी मदद आप के तहत नकल मकानी पर मजबूर। दीगर इलाकों में फंसे देहातियों की दुहाई, कोई हमें बचाने वाला नहीं, हुकूमत मदद करे। भवाना के मकाम पर दरिया चनाब से तबाही फैलने लगी। 2 लाख से ज्यादा क्यूसेक का रेला नुकसान का सबब। दरिया पानी मोसे साहमिल, सजनका, अभोलका, लोधिया, हरसा बल्ला में दाखिल हो गया। ठट्ठा नहरा, ठट्ठा हशमत, मोसे उभान, टाहली मगीनी भी रेले का निशाना। पानी ने अड्डा पठानकोट, दरहट्टा अड्डा और अड्डा जामियाबाद को भी घेर लिया। मेन झंग चिन्योट रोड भी दरिया पानी पार कर गया। लाखों एकड़ जरी अराजी ज़ेरे-आब, अहले भी अपनी मदद आप के तहत नकल मकानी पर मजबूर। नुकसान हो जाता, फसलों का नुकसान हो जाता, धान कपास और दीगर फसलों भी छोटियां मोटियां तेल वो भी खराब हो जाती हैं, और ज़मीनी कटाव भी काफ़ी अगे बढ़ गया है और काफ़ी नुकसान हो रहे हैं। जानवरों वास्ते बहुत ज़्यादा मुश्किल है। भवाना में दरिया चनाब का सैलाबी पानी चारों तरफ फैल गया। पानी पिंगोर मोड़, बुखारियां स्टॉप, लोधियां स्टॉप, अड्डा गोदाम स्टॉप तक पहुंच गया। वसी रकबे पर खड़ी मकई और कमात की फसलें दरियाबुर्द। मुतासर इलाकों में पानी मुसलसल फैलने से मजीद फसलों और आबादियों को भी खतरात लाहक हो गए। चनाब के सैलाबी रेले ने मुतादिद देहात को घेर लिया। 18 हजारी के नशीबी इलाके डूब गए। कोट रुस्तम, बिंडा जुगवाना, बिंडा रशीदपुर में सैलाबी पानी दाखिल। कोट मुराद समेत दीगर देहात में भी हर तरफ पानी ही पानी फैल गया। सैकड़ों एकड़ पर खड़ी फसलें मुतासर होने लगी। किसान शदीद परेशानी का शिकार। धान, कपास, तिल, कमाद और चारे की फसलों को नुकसान पहुंचने का खदशा बढ़ गया। अहमदपुर सियाल में समंदुआना के मकाम पर दरिया चनाब का पानी बिखरने लगा। छाड़े का सैलाबी पानी सारंगवाला के हिफाजती बंद को छू गया। गढ़ महाराजा के बाहुपुल के मकाम पर फसलें ज़ेरे-आब आ गईं। काश्तकारों को भारी नुकसान का अंदेशा। अपनी मदद आप के तहत हिफाजती बंद की मजबूती का काम तेज कर दिया गया। सैलाब के बायस झंग रोड सीमनाले में शिगाफ पड़ गया। पालक और तोरियों की कई एकड़ फसलें तबाह। किसान परेशान, बोले मुतादिद बार निशानदही के बावजूद बंद मुरम्मत नहीं हुआ। जब नुकसान होता है तो सब भाग कर आ जाते हैं। ने इनको अपील भी की है इस महकमे को, यार इसको इस रास्ते को उस पुल से इस पुल तक काबू करें, मजबूत करें। पिछले साल भी इसी तरह हुआ था, हमारा बहुत नुकसान हुआ था। 4 एकड़ इधर सामने कट के सामने पालक थी वो चली गई है, 3 एकड़ घिया तोरी थी वो चली गई हैं, और 2 एकड़ बैक से पालक थी वो भी चली गई हैं। पिछले साल भी हमारा बहुत जान हुआ था। हमने बहुत अपील की अफसरों को, कहा, इन्होंने हमारी कोई अपील नहीं सुनी। भवाना में अड्डा जामियाबाद और अड्डा पठानकोट में भी कैंप्स कायम कर दिए गए। इंतजामिया और पुलिस अफसरान का फ्लड रिलीफ, मेडिकल और लाइव स्टॉक कैंप्स का दौरा। इंतजामात का जायजा लिया गया। अहलियाने इलाका की दुहाई, बोले हिफाजती बंद न बनने से मौजूदा सूरत हाल पैदा हुई है। सैलाब में फंसे लोगों की नकल मकानी के लिए हुकूमत फौरी मदद करे। दरियाए रावी में मुमकिना सैलाब। डिप्टी कमिश्नर टोबा की ज़ेर सदारत डिस्ट्रिक्ट इमरजेंसी बोर्ड का इजलास। डीसी माहम आसिफ का तमाम मुतल्लिका महकमों को हाई अलर्ट रहने का हुक्म।
راوی بیلٹ کی آبادیوں کے محفوظ انخلا کے لیے اقدامات کی ہدایت کی گئی۔ تمام محکموں نے اپنی تیاریوں اور ہنگامی انتظامات پر بریفنگ دی۔ دریائے راوی میں سیلابی صورتحال، محکمہ صحت ٹوبہ نے الرٹ جاری کر دیا۔ سیلابی علاقوں میں ریلیف کیمپ لگانے کی ہدایت، جان بچانے والی ادویات کی دستیابی یقینی بنانے کا حکم۔ ڈسٹرکٹ ہیلتھ آفیسر ڈاکٹر فیضان ارشد کہتے ہیں کمالیہ اور پیر محل میں 9 مقامات پر کیمپ لگائے جائیں گے۔ کیمپس پر ڈاکٹرز اور سٹاف کی ڈیوٹی کے لیے پلان تیار کر لیا گیا۔ سانپ اور کتے کے کاٹنے کی ویکسین کا بھی سٹاک موجود ہے۔ ایف ڈی اے کا عوامی سہولت مشن تیز، ون ونڈو کاؤنٹر اور ای بس پورٹل پر موصول شکایات کے فوری ازالے کے احکامات۔ ڈی جی ایف ڈی اے محمد آصف چودھری نے 24 سے 48 گھنٹے میں خدمات کی فراہمی یقینی بنانے کی ہدایت کر دی۔ مہنگا ڈیزل ہونے سے معیشت کا پہیہ جام ہونے لگا۔ چنیوں کے ٹرانسپورٹرز شدید مالی بحران کا شکار۔ بڑھتے اخراجات کے باعث متعدد ٹرانسپورٹرز نے اپنی گاڑیاں کھڑی کر دیں۔ کہتے ہیں روز بروز بڑھتی ڈیزل کی قیمتیں ناقابل برداشت ہو چکی ہیں۔ کرایہ مقرر کرنا اور خرید و فروخت کا جاری رکھنا انتہائی مشکل ہو گیا ہے۔ ڈیزل کی قیمت میں 4 روز کے دوران 44 روپے سے زائد کا اضافہ، کسان تنظیموں میں شدید تشویش کی لہر دوڑ گئی۔ جھنگ میں کسان بورڈ کے رہنماؤں کا اہم اجلاس، مرکزی سیکرٹری ڈاکٹر عبدالجبار نے صدارت کی۔ جماعت اسلامی کی کال پر 7 اگست کو ملک گیر احتجاج میں بھرپور شرکت کا اعلان۔ ہفتہ وار مہنگائی میں اضافے نے گھریلو بجٹ مزید بگاڑ دیا۔ 22 اشیاء ضروریہ مہنگی، سالانہ مہنگائی کی مجموعی شرح 9.66% تک پہنچ گئی۔ ہفتہ وار مہنگائی میں 0.91% اضافہ ریکارڈ کیا گیا۔ صرف 8 اشیاء سستی ہوئیں۔ ایک ہفتے میں ڈیزل 15.87 اور پیٹرول 5.23% مہنگا ہوا۔ ایل پی جی، لہسن اور بیف سمیت دیگر کئی اشیاء کے نرخ بڑھے۔ مہنگی پیٹرولیم مصنوعات کے خلاف جماعت اسلامی کا احتجاجی تحریک کا اعلان۔ جنگ کے ضلع امیر فرید مکھیانہ نے کہا حکومت پیٹرول، گیس اور بجلی پر بڑھتے ٹیکس فوری واپس لے ورنہ 7 اگست کو دھرنا ہوگا، جو ٹیکسز کے خاتمے تک جاری رہے گا۔ فیسکو میں بجلی بلوں پر کیو آر کوڈ کے ذریعے مستحق صارفین کی رجسٹریشن مہم تیز۔ حکومت کی سبسڈی کے تسلسل کے لیے صارفین کی کیو آر رجسٹریشن لازمی قرار۔ فیسکو ریجن کے تقریباً 39,51,000 پروٹیکٹڈ صارفین میں سے 23,13,000 رجسٹرڈ، تقریباً 18,38,000 سے زائد صارفین نے تاحال کیو آر کوڈ رجسٹریشن مکمل نہیں کی۔ کمسٹری فیصل آباد کی زیر صدارت ڈویژنل کوآرڈینیشن کمیٹی کا اجلاس، بریگیڈیئر پاک آرمی یاسین، آر پی او سہیل اختر سوکیرا کی شرکت۔ اجلاس میں چہلم، محرم الحرام، آزاد کشمیر الیکشن، فلڈ کنٹرول پلان اور افغانوں کے انخلاء اور دیگر ایجنڈے پر گفتگو کی گئی۔ ٹوبہ ٹیکسنگ میں ترقی کا پہیہ تیز، اربوں روپے کے منصوبوں کو منظوری، ترقیاتی منصوبوں کے لیے خزانے کے دروازے کھل گئے۔ ضلع کونسل کا 2 ارب 20 کروڑ روپے سے زائد کا بجٹ منظور، اے ڈی بی اسکیموں کے لیے 30 کروڑ روپے مختص کر دیے گئے۔ تنخواہوں، پینشن اور ترقیاتی منصوبوں کے لیے اربوں روپے رکھے گئے ہیں۔ فیصل آباد سمیت پنجاب بھر میں صفائی نظام میں اصلاحات کا نیا مرحلہ، ہر یونین کونسل کی کارکردگی اب ڈیجیٹل ریکارڈ کا حصہ ہوگی۔ یو سی سطح پر صفائی ورکرز کے نام اور نمبر آویزہ کرنے کا فیصلہ کیا گیا۔ بیٹ سسٹم اور مائکرو پلان کی ڈیجیٹل میپنگ کا بھی جائزہ لیا جائے گا۔ صوبائی وزیر بلدیات کی ایم ڈیز کو 2 روز کے اندر ڈیجیٹل میپنگ کا 100% کام مکمل کرنے کی ہدایت۔ فیصل آباد میں شعبہ صحت کو مالی مشکلات کا سامنا، شہریوں کو علاج کی بہتر سہولیات کی فراہمی کے لیے 900 کروڑ روپے درکار۔ محکمہ ہیلتھ اینڈ پاپولیشن نے حکومت سے 100 کروڑ روپے کا مزید اضافی فنڈ مانگ لیا۔ فیصل آباد کے شہریوں کے لیے بڑی خوشخبری، سرکاری ہسپتالوں میں
लेबर रूम, ऑपरेशन थिएटर और शोबा एक्सरे 24 घंटे फाल रखने का हुक्म। चीफ एग्जीक्यूटिव हेल्थ ने मातहत अस्पतालों के एमएस को मुरासला जारी कर दिया। मरीजों को 24 घंटे बिला तातुल तिबी सहूलियात की फराहमी यकीनी बनाने की हिदायत। फैसलाबाद के रेवेन्यू दफातर में अमला गायब रहने लगा। अवामी मसाइल बढ़ गए, शहरियों को शदीद मुश्किलात का सामना। रजिस्ट्रियों का काम ठप होकर रह गया। ई रजिस्ट्रेशन सेंटर्स भी वीरानी का मंजर पेश करने लगे। पटवारी, गिरदावर, कानून गो, तहसीलदारों समेत तमाम अमला सीटों पर ही मौजूद नहीं। सालीन घंटों इंतजार और बार बार दफातर के चक्कर लगाने पर मजबूर। रजिस्ट्री का काम कराउण आईदा वा, अंदर पैसे मंगदे, अंदर जाईदा, अंदर हालात ही कोई नहीं, हर शै बंद पई है, बूथ बंगला बनया पिया वा, अंदर काम दे कोई दरमदार ही नहीं है। जे जाईदा पैसे मंगदे, पैसे तो इलावा काम ही नहीं हो रहा। फैसलाबाद समेत पंजाब भर में 27 डीएसपी के तकर्रुर तबादले। समीउल्लाह डीएसपी पीएचपी फैसलाबाद तैनात। ट्रैफिक ऑफिसर सदर मकसूद अहमद का तबादला मोहम्मद सईद को ट्रैफिक ऑफिसर सदर फैसलाबाद लगा दिया गया। डीएसपी हेडक्वार्टर चिन्योट आसिफ खान भी तब्दील। तौसीफ खान डीएसपी 3 इन्वेस्टिगेशन फैसलाबाद तैनात, जबकि मोहम्मद यूसुफ एसडीपीओ शोरकोट तैनात कर दिए गए। और फैसलाबाद चैम्बर ऑफ कॉमर्स का तारीखी इकदाम, मेड इन फैसलाबाद एक्सपो के लाहौर में चर्चे। फैसलाबाद की प्रोडक्ट सबकी तवज्जो का मरकज। जबरदस्त गहमा गहमी, सनतकारों को ऑर्डर्स की तवक्कुआत बढ़ गईं। टेक्सटाइल, ऑटो, फार्मा, फूड और दीगर शोबों की मसनूआत की धूम। डायरेक्टर एक्सल खुर्रम अकरम शेख कहते हैं, फैसलाबाद की सनती सलाहियत एक्सपो में नुमाया नजर आ रही है। बहुत स्टैंडर्ड की है और बहुत स्कोप है इसमें, बच्चों का, फैमिली का, और मेड इन फैसलाबाद है और फैसलाबाद की शान है। सब मैं चाहता हूँ फैसलाबादी आएँ, यहाँ पे लाहौरिये आएँ और एंजॉय करें आके। और ये प्रोडक्ट तो वैसे फेवरेट होती हैं, बच्चों की भी, बड़ों की भी, तो माशाल्लाह बहुत अच्छा लगता है।